से निकली जब सैया जी जाए हमरा के देखे तो करे ले बाए। अरे का कहिए घर से निकली जब सैया जी जाए हमरा के देखे तो करे ले बाए। घरवा के खाना खा ले न ठीक से चौप करत बाबा हले बा सुमल के दिन भरी रह जला भूखल ई कौन मरद के चाल बा। चुमल के दिन भर रह जाता भूखल ई कौन मरद के चाल बा। ज्योति रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ा सहल लखा। घर के बनावल खाना होते जियान बा सेहत पे अपना ना रखत ध्यान बा। साथी संगती के फेरा में पड़ के रोज बत कही में करत बिहान बा। घर के बनावल खाना हो तो जियान बा सेहत पे अपना न दे तो ध्यान बा। साथी संगती के फेरा में पड़ के रोज बत कही में करत बिहान बा। अरे होई जे दूबर निकल जाई गोबर भीतर धसल गाल बा। चुमल के दिन भर रह जात भूखल ई कौन मरद के चाल बा। चुमल के दिन भर रह जाला भूखल ई कौन मरद के चाल बा। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। घामा में घूम के बिगड़ले बफेस हो तोहरा से कहीं का रतन रतने सहो आदत से अपना ही भइल लाचार बा हमर सैया भोजपुरिया विकेश हो। घामा में घूम के बिगड़ले बफेस हो तोरा से कहीं का राइटर सुरेश हो आदत से अपना ही भइल लाचार बा हमर बलमुआ रतन रतने सहो। घरवा के लोग से ना रखे सुधीर मतलब कहेला जुके जने जाल बा। चुमल के दिन भर रह जाता भूखल ई कौन मरद के चाल बा। चुमल के दिन भर रह जाला भूखल ई कौन मरद के चाल बा। ज्योति रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ा सहल लखा।